ज्वजलपा, जि प्रेम महर्जन। छिकपिन्त थ्व न्हूगु च्यानल साहित्य सरासु च्यानलय् लसकुस यानाच्वना। आः थ्व जिं हे च्वइगु लेख चाहिँ छगू ब्वना न्यंके त्यना। लेखयागु शीर्षक खः, खास झीत माःगु शिक्षा नीति। आः जिं लेख ब्वना न्यंके त्यना। शिक्षा धइगु ब्वनेगु जक मखु। झी मानव जुयाः जन्म काये धुंकाः हरेक मानवतय्‌के दइगु गुण मालाः छ्यलेगुयात शिक्षा धाइ। अले जक हरेक मनूतय्‌सं थःके दुगु गुणत छ्यले फइ। व हे देय्‌या निंतिं देवा जुइ। आः झीथाय् गज्याःगु शिक्षा धायेबलय् ब्वने फुसां मफुसां ब्वनेगु बाहेक विकल्प मेगु छुं हे मदु। वइत बाध्यता धाइ, व जबरजस्ती धाइ जिं स्वयेबलय् ला। थ्व जिं छाय् धाइगु धाःसा, जि थःगु व्यापारया सिलसिलाय् झीगु मित्र देश चाइना वनाबलय् चाइनाय् यक्व प्रान्तत चाःहिलेगु चूलात। व हे इलय् अनया स्कुलत अवलोकन यायेगु नं यक्व मौकात वल। व हे सिलसिलाय् अन हरेक स्कुलय् शिक्षाया नीतित स्वयेगु नं यक्व मौका वल। हे शिक्षा धइगु थथे जुइमाः धकाः मनय् थिल। अनयागु शिक्षा गज्याःगु धायेबलय् मस्त 5 वर्ष दये धुंकाः तिनि स्कुलय् भर्ना यायेगु नियम दु। अले मस्त भर्ना याये धुंकाः नं स्कुलय् खासै आखः धइगु उलि ब्वने म्वाः। आखः नापं खेलकुद, संगीत, साहित्य, आर्ट, डान्स, इलेक्ट्रोनिक, ल्याब, टेक्निकल, निर्माण सेवा नापं यक्व हे क्रियाकलापत स्कुलय् दुने दयाच्वनी। व हे कथं माःगु फुक्क आधारभूत स्कुलय् दुने हे दयाच्वनी। व हे कथं माःगु फुक्क आधारभूत स्कुलय् नं तःधं यानाः दय्‌कातःगु दइ। व हे अनुसारं हे स्कुल नं मापदण्ड कथं हे जुइ। मेगु छु बांलाःगु धाःसा मस्त 7 कक्षा तक मस्तय् उलि आखः धइगु ब्वने हे म्वाः। जब 8 कक्षा थ्यनी, उबलय् ब्वनेगु तसकं थाकुइ। उबलय् तक मस्त छुं विषयलय् वनेगु धकाः स्पष्ट जुइ धुंकी। देशयात माःगु आधारभूत आवश्यकता स्कुलं हे विद्यार्थीतय्‌गु लँपु छलंग रूपं क्यने धुंकी। अले इमिगु देशयात माःगु जनशक्ति स्कुलं हे तयार जुयाच्वनी। व हे शिक्षा नीतिं यानाः इमिथाय् विदेशी रोजगार हयेगु आवश्यकता मदुगु व म्वाःगु खने। अले मेगु नं छगू बांलाःगु नियम धइगु देशं रोजगार बीबलय् न्ह्याथाय् नं सरकारी स्कुलय् ब्वनातःपिं विद्यार्थीतय्‌त न्हापालाक प्राथमिकता बीगु व बोर्डिङ स्कुलय् ब्वनातःपिं विद्यार्थीतय्‌त लिपा प्राथमिकता बीगु व नं जितः छगू तसकं मेगु नं छगू हरेक स्कुलय् क्लासय् पहिला व दोस्रा लाःपिं विद्यार्थीतय्त जिपिं थन वनाः बं वनेगु धकाः मेगु प्रान्तय् वनाः ब्वनेगु, थःम्हेस्यां ल्ययाः बं वनेगु। आः झीथाय् छु खने दु धाःसा झीसं मस्तय्त स्कुलय् भर्ना याइ। मस्तय्सं ब्वने खःसां मफुसां मस्तय्त झीसं ब्वःबियां जिल ला, दायां चाहिँ जिल ला, ब्वंकेगु झीके बानी दु। खास धायेगु खःसा ब्वने मफुपिं मस्त स्कुलय् नं गुरुपिनि उलि याइ मखु, छेँय् नं मांबौपिन्सं जबरजस्ती ब्वंकेगु जक स्वइ। उकियात जिं स्वयेबलय् शिक्षा धाइ मखु, जबरजस्ती धाइ। थथे जुयाः झीथाय् आखः ब्वने मफुत धाःसा अप्वः धाइथें मस्त बांमलाःगु लँय् वनी। इमित स्कुलं नं दबाब दयाच्वनी, छेँनं नं दबाब दयाच्वनी, अले मानसिक तनाव जुइ, झन झन मखुगु लँपुइ लाना वनी। खला झीथाय् नं आः ला मस्तय्त थ्व हे विषय कयाः ब्वँ धकाः ला मधाये धुंकल। अय्सां नं ब्वनेगु बाहेक मेगु विषयलय् वंके झीत उलि पचय् मजू। झीसं हे शिक्षा बाहेक मेमेगु विषयलय् नं बांलाःपिं विद्यार्थीतय्त रोजगार दइगु नीति दुगु खःसा झीसं मस्तय्त ब्वनेगुलिइ जक जोड याइ मखु जुइ। लेख क्वचाल। थ्व जिं थ्व ज्यापु समाजया स्मारकया लागि लेख च्वयागु खः। अय्सां नं थ्व जिं छकः ब्वना न्यंके त्यना। नमस्ते।